ওং গাং গণপতয়ে নমঃ। জয় বিঘ্নহর্তা গণেশজি জয়। নমস্কার প্রিয় দর্শক বন্ধুগণ। গণেশ মন্ত্র হলো এমন এক পবিত্র জপ যা ভক্তের জীবনে শুভ সূচনা, বাধা দূরীকরণ এবং সাফল্যের পথ খুলে দেয়। আজ পবিত্র বুধবার। হিন্দু ধর্মে শ্রী গণেশকে জ্ঞান, বুদ্ধি ও সমৃদ্ধির দেবতা হিসেবে মানা হয়। তাই যে কোনো কাজ শুরু করার আগে তার নাম স্মরণ করা অত্যন্ত শুভ বলে ধরা হয়। গণেশ মন্ত্রের উচ্চারণ মনকে শান্ত করে, একাগ্রতা বাড়ায় এবং জীবনের নানা বাধা বিপত্তি কাটিয়ে উঠতে সাহায্য করে। ভক্তি ভরে এই মন্ত্র জপ করলে নেতিবাচক শক্তি দূরীভূত হয় এবং ইতিবাচক শক্তির প্রভাব বৃদ্ধি পায়। বিশেষ করে ছাত্রছাত্রীদের জন্য এই মন্ত্র অত্যন্ত উপকারী, কারণ এটি স্মৃতিশক্তি ও মনোযোগ বাড়াতে সাহায্য করে। প্রতিদিন সকালে বা কোনো গুরুত্বপূর্ণ কাজের আগে গণেশ মন্ত্র জপ করলে জীবনে সৌভাগ্য, শান্তি ও সাফল্য আসে। তাই ভক্তির সাথে গণেশ মন্ত্র জপ করা মানে নিজের জীবনে একটি শক্তিশালী ও শক্তিকে আমন্ত্রণ জানানো। তাই আজ এই পবিত্র বুধবারের দিনের শুরুতে গণেশ মন্ত্র জপ করে দিনটি শুরু করবার চেষ্টা করুন। শুধুমাত্র 51 বার শ্রবণ কিংবা পাঠ করলে মনস্কামনা পূরণ হয়। চলুন এবার মন্ত্রপাঠ শুরু করা যাক। ওং একদন্तं মহাকায়ং লম্বোদরো গজাননম বিঘ্ন বিনাশকং দেবং হেরম্বং প্রণমাম্যহম। ওং একদন্तं মহাকায়ং লম্বোদরো গজাননম বিঘ্ন বিনাশকং দেবং হেরম্বং প্রণমাম্যহম। ওং একদন্तं মহাকায়ং লম্বোদরো গজাননম বিঘ্ন বিনাশকং দেবং হেরম্বং প্রণমাম্যহম। ওং একদন্तं মহাকায়ং লম্বোদরো গজাননম বিঘ্ন বিনাশকং দেবং হেরম্বং প্রণমাম্যহম। ওং একদন্तं মহাকায়ং লম্বোদরো গজাননম বিঘ্ন বিনাশকং দেবং হেরম্বং প্রণমাম্যহম। ওং একদন্तं মহাকায়ং লম্বোদরো গজাননম বিঘ্ন বিনাশকং দেবং হেরম্বং প্রণমাম্যহম। ওং একদন্तं মহাকায়ং লম্বোদরো গজাননম বিঘ্ন বিনাশকং দেবং হেরম্বং প্রণমাম্যহম। ওং একদন্तं মহাকায়ং লম্বোদরো গজাননম বিঘ্ন বিনাশকং দেবং হেরম্বং প্রণমাম্যহম। ওং একদন্तं মহাকায়ং লম্বোদরো গজাননম
विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं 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 विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं
लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्।
ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं
विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं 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 विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्।